हाल बा। 16 के उम्र तो हर कइले कमाल बा। बूढ़ जवान कन के कइले बुरा हाल बा। अपन जवानी क दहेलो के हवाले हवाले। है मुजफ्फरपुर जिला के जीजावा बना ले। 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 चकर कमर तोर चिकन बगलिया उठ लगता चॉकलेट रे। एही लगनिया में जाके लइका से कले न ममिला से टरे। चकर कमर तोर चिकन बगलिया उठ लगता चॉकलेट रे। एही लगनिया में जाके लइका से कले न ममिला से टरे। इहा के लइका सहोला दिलवाले। है मुजफ्फरपुर जिला के जीजावा बना ले। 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 अंकित सोनू समरिया से कल न एक बार भेंट रे। नहीं तो तोरा जवनिया के हवा लगाई दी है रेट रे। राइटर अंकित सोनू समरिया से कल न एक बेर भेंट रे। नहीं तो तोरा जवनिया के हवा लगाई दी है रेट रे। है विकास के अपन बना ले। है मुजफ्फरपुर जिला के जीजावा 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 बना ले।